अरे भैया, कइसे उदास दिखत हस का आज का? अरे का बतावंव यार, घर के मन कहत हे टकला हो जाव, मोर भी दिमाग खराब होवत हे अउ मोर मन करत हे टकला हो जावंव कि। तो हो जा ना गा, पहिली पता हे महूं ला वइसनेच लगय, गरू गरू लगय, अउ जब ले होय ना एकदम हल्का लगय। बैगन। ओ नाम से तहूं हो जा, मोर बात ला मानबे। हाँ? अइसे बात हे रे, तो महूं जात हंव मुंडा होय बर, काबर कि मोर दिमाग ह बहुत ज्यादा गरू गरू लगत हे, अउ मुंडा होहूं ना तो मस्त फ्रेश लगही। ले जा। अरे, आ गेस गा? हाँ, आ गेंव यार, टकला होके। अरे, टकला हो गे, लेकिन दाढ़ी काबर नइ बनाय हस? अरे, ये दाढ़ी हे, आजकल के फैशन हे छोटे। अच्छा। अतका गर्मी में कइसे टोपी लगाय हस जी? अरे, मैं टकला होय हंव, नइ जानत हस का? अरे वाह, ते टकला होथस तो कइसे दिखथस? नहीं कहा था। दिखा ना, दिखा ना। मोरे करा झूठ बोलथस का? हाँ?